जैसे मेहरारू कहली से हमारा वीडियो में कमेंट करेली सो कि का है सुनील बाबू खाली मेहरारू वाला कतार तार करबो कब है मर्दों कतार तार ना तो मर्द लोग के का कहल जा मर्द लोग के जीवन में बटले का बा जौन बा ये धरती पर हमनी के मेहरारू के नाम से बा जौन बा जब हमनी के धरती चलता आज हमनी के माता बहन बेटी के गोदान बा के आज हमनी के धरती चलता अबे हमनी के मंदिर में चल जाई जा तो मंदिर में हर एक चीज मेहरारू के नाम से बा पूजा अर्चना वंदना जौन चीज उठा के देखनी मेहरारू के नाम से बा मर्दनन के नाम से बटले का बा ओई में गो हाथ घंटा टांगल बा जेही जला तंद बजा के चल जाओ तब मर्द लोग घंटा खनबा लो दिन भर काम करी लो दिन भर तबला बजाई लो राजाराम भाई खान दिन भर उन्हें साउंड बजाई लो दिन भर उन्हें कंपनी में काम करी लो और जब राती खन मेहरारू के लगा सुते के हो तो मेहरारू कहियो सो हटी हटी एगोरार माई बाड़ी ना मची वाला के तब से काल काले बाड़ी एगोरार कोई भगवती बिया निमनो बतिया कहत तले का पता नहीं जोड़ दे मते में ई कुल ना होई आज